पिटवाही दल बारू मास्टर से पढ़े नहीं जात बानी पापा जी के डर से कल पिटवाही दल बारू मास्टर से पढ़े नहीं जात बानी पापा जी के डर से लग रहे धूका मारे खाते मुका भाई तोर होले अझुरा है दिहले तो कहले काहे दिहले तो कहले काहे दिहले तो कहले काहे दिहले तो कहले तुम्हारे नाम का सीट है राजा रामबन। मोबाइल नंबर 76 32 87 04 85। कहिए से आरी रहे लेने देने जारी रहे तोहरो तमान रहे ना की बरियारी रहे कहिए से आरी रहे लेने देने जारी रहे तोहरो तमान रहे ना की बरियारी रहे तोर मर भइल सब जन गइल पसरत बात लाहे लाहे दिहले तो कहले काहे दिहले तो कहले काहे दिहले तो कहले काहे दिहले तो कहले काहे। क्या नाम है आपका? सीट है राजा। मोबाइल नंबर 76 32 87 04 85। रामबन। डीजे मिक्सिंग सीखने के लिए संपर्क करें। पर मध्य